होरमारिन जय यीशु। 26 अक्टूबर 2025 ता बाइबल पाठ। चांद ता 30वाँ एतवार, वर्ष का 30वाँ रविवार। बेन सिराकस गही पुथी ती मुन्ता बाचना। प्रवक्ता ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 35, वचन संख्याएं 15 से 22 तक। उर्बस मुही एरा एरा नेवय ननू मलदस। प्रभु पक्षपात करने वाला न्यायाधीश नहीं है। आस कीड़र गे नेवय बिड़दो नलख मल नन्दस। वह दरिद्र के साथ अन्याय नहीं करता है। अरा खतरकर गही मेखनन मेन्दस और पद दलित की पुकार सुनता है। आस गोहरा रऊ टुरासिन, वह विनय करने वाले अनाथ अरा रंडी पच्चुन मल खाड़दस और विधवा का तिरस्कार नहीं करता है। ने सौंसे जियन ती उर्बासिन सुसरी, जो सारे हृदय से प्रभु की सेवा करता है, आस गही मेन्ता रई, उसकी सुनवाई होती है। अरा आस गही मेखना और उसकी पुकार बदालिन उम्पर धर्मेस गूटी अंड़सी, मेघों को चीरकर ईश्वर तक पहुँचती है। एका गूटी अकय कोहाँ धर्मेस, जब तक सर्वोच्च ईश्वर आरिन सुग्गे मल एरदस, उन पर दया दृष्टि नहीं करता है, अरा धर्मिर गे नेवई मल नन्दस और धर्मियों का न्याय नहीं करता है, आ गूटी आस गेंगनुम रअदस, तब तक वह आग्रह करता रहता है। उर्बस गहड़ी मल ननोस, प्रभु देर नहीं करेगा। आस चाड़ेम आर खतरी नेवई ननोस, वह शीघ्र ही उनका न्याय करेगा। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धन्यवादम धर्मी, ईश्वर को धन्यवाद। तिमिथिस गे संत पौलुस गही एन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। तिमिथियों के नाम संत पौलुस के दूसरे पत्र से दूसरा पाठ। अध्याय 4, वचन संख्याएं 6 से 8 और 16 से 18 तक। अक्कु एंग्है जिया नेग अम्म तुन्दरना लेखा तुन्दरआ लगी। मैं प्रभु को अर्पित किया जा रहा हूँ। एंग्है काना बेड़ा अंड़सिया केरा, मेरे जाने का समय हो गया है। एन दौ लड़ाई लड़चकन, मैं अच्छी लड़ाई लड़ चुका हूँ। एंग्है जितआ गे बोंगनन बोंगचकन और अपनी दौड़ पूरी कर चुका हूँ। एन एंग्है पत्तआनन जोगाबाचकन उइकन और अपने विश्वास में पूर्ण रूप से ईमानदार बना रहा। अक्कु एंगा गे उजगो उज्जना गही टुपरी, अब मुझे धार्मिकता का वह मुकुट सपड़ारका उइका रई, तैयार किया गया है। अदिन उजगो नेवई ननुस उर्बस, जिसे न्याय विचारपति प्रभु एंगा गे मुझे प्रदान करेंगे और एंगा गे एकला मला और केवल मुझे ही नहीं, पहें किंतु ने चोन्हन ती आस गही दहदर मन्ना उल्ला गही पाप एरा लगियर, आर ओर्मर गे आ उल्ला नू चिओस। किंतु उन सबको भी जो प्रेम से उनके प्रकट होने के दिन की प्रतीक्षा कर रहे थे, सभी को प्रदान करेंगे। एंगा गे पहिल खेप रायबड़ी नू, जब मुझे पहली बार कचहरी में तंगन उर्दना मंजा, अपनी सफाई देनी पड़ी। ख़ने ने हूँ एंग्है सबूती चिआ गे मल रहचर। तब मेरा साक्ष्य देने के लिए वहाँ कोई भी नहीं थे। ओर्मर एंगन अम्बियर चिच्चर, सभी ने मुझे छोड़ दिया था। आर गे इदी गही लेखा चिअना अम्बन मना नेकअन। आशा है उन्हें इसका लेखा देना ना पड़े। मुन्दा उर्बस एंगन संगरा नंजस, परंतु प्रभु ने मेरी सहायता की। अरा एंगा गे सवंग चिच्चस और मुझे बल प्रदान किया। एका ती एन, जिससे कि मैं, दौ तिंकन बीड़आ ओंगदन नेकअन सुसमाचार का प्रचार कर सकूं। ओर्मा जातियर अदिन मेना ओंगनर नेकअन, सभी राष्ट्र उसे सुन सकें। औंगे एन कोहाँ लकड़ा गही बई ती नाड़रकन, इसलिए मैं सिंह के मुंह से बच निकला। उर्बस एंगन दुखर गही उर्मी फंदा ती छुड़ाबओस। प्रभु मुझे दुष्टों के हर फंदे से छुड़ाएगा। आस एंगन ओलता ननोस, वह मुझे सुरक्षित रखेगा। एरा मिरख़ा राजी गूटी अस्तओस चिओस और स्वर्ग राज्य तक मुझे पहुँचा देगा। आस गेम हुल्लोन ती हुल्लो गूटी ओहमा मना नेकअन, उसी को अनंत काल तक महिमा हो। आमीन। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 18, वचन संख्याएं 9 से 14 तक। जोक आलर तंगआ मइय्याँ भरसा नन्नुम, कुछ लोग बड़े आत्मविश्वास के साथ तमन धर्मी बुझुरआ लगियर, स्वयं को धर्मी समझते थे। एरा नन्नारिन ख़ाँड़आ लगियर और दूसरे को तुच्छ समझते थे। एन्ने आलर गे जीसुस ओन्टे जोक्खा ख़ीरी तिंगियस। ऐसे लोगों के लिए यीशु ने एक दृष्टांत सुनाया। इरिब आलर बिनती नना गे मंदिर केरर। दो लोग प्रार्थना करने के लिए मंदिर गए। ओर्तोस फरीसिस, नन्नस मसूल उजउस। एक फरीसी और एक नाकेदार। फरीसिस दनियारस की इज्जस। फरीसी तनकर खड़ा हो गया। एरा एन्ने बिनती नना हेलरस और इस प्रकार प्रार्थना करने लगा, धर्मे ईश्वर, एन निंगन धइन मंदन, मैं तुझे धन्यवाद देता हूँ। एन नन्नर लेखा मलकन, क्योंकि मैं दूसरों की तरह नहीं हूँ। सीबा खारऊ, मैं लोभी, बेईमान, अन्यायी, भड़ुआ नलख ननू मलदन, व्यभिचारी नहीं हूँ। अरा ई मसूल उजउस लेखा हूँ मलकन, और इस नाकेदार की तरह भी मैं नहीं हूँ। एन हफ्ता नू दुई खेप उबसदन, मैं सप्ताह में दो दिन उपवास करता हूँ। अरा एंग्है उर्मी अरजाचका गुट्ठी गही दसे हिस ची लगदन, और मेरी सारी आय का दशमांश चुका देता हूँ। मसूल उजउस गेच्छम इज्जस, नाकेदार दूर खड़ा हो गया। आस मेर्ख़ा तरा एरा गे हूँ दृढ़ मल नंजस। उसे स्वर्ग की ओर आँख उठाने का भी साहस नहीं हो रहा था। आस तंग्है एंख़न पसरअर एन्ने बआ लगियस, वह अपनी छाती पीटकर ऐसा कह रहा था, धर्मे एंगन सोग्गे एरा, प्रभु, मुझ पर दया कीजिए, एन गा पापी आलन, मैं तो पापी मनुष्य हूँ। एन निमन आन्दन, मैं तुमसे कहता हूँ। आस मला, वह नहीं, पहें ईस धर्मेस मुन्दहारे निम्हा गन्नरस अरा तंग्है एड़पा किर्रस। वह नहीं, बल्कि यही पाप मुक्त होकर अपने घर गया। तंगन कोहाँ बुझुरदस आस सन्नी नन्तारओस, जो अपने को बड़ा समझता है, वह छोटा माना जाएगा। मुदा और जो तंगन सन्नी बुझुरदस, अपने को छोटा समझता है, आस कोहाँ नन्तारओस, वह बड़ा बनाया जाएगा। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो, हे प्रभु तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।